हम पुष्पा राणा आप सब भोजपुरी श्रोतागण के प्रणाम करतनी। हमार नया चैता के प्रस्तुति सुपर गोल्डन म्यूजिक से आवता, जेवना कंपनी के मालिक बानी विनोद रतन जी। ते आई आपन आशीर्वाद प्यार सभी बनौले रहो। देखिए एक जानी नया नया गौना करा के आई बड़ी उनकर संज्ञा किसानी बड़े खेती गृहस्थी देखे से फुर्सते नहीं खे। आ चैत के समय में अनाज झरे के डर बा। आ जौन बाकी भोरे भोरे खेत खरिहाने जाए खातिर परेशान बड़े। मेहरारू बड़ा विनती करती है कि राजा जी अरे की जाई जन बधारे अरे धाके सुतिया कंवरिया में छोटका बबुआ जागल चैत के दुलरुआ जाड़ कहती है राजा जी कहन धनिया ई बर्दाश्त ले बाहर बा। ऐसे रहुआ हमार बात समझी एकदम समझतन बोलो। अरे की चैत के दुलरुआ जाड़ आ लागेला भोरा हरिया में चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया में चैत के दुलरुआ जाड़ जाई जन बाधारी रजऊ धके सुतिया कंवरिया में जाई जन बाधारी रजऊ धके सुतिया कंवरिया में चैत के दुलरुआ जाड़ चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया में रउआ हमार बात की समझी। बड़ा परेशानी बा हमरा। ऐसे करब तो आखिर कैसे काम चली कौना भाव से कहती है। देखी हमर थरा थरा का पता बदन जी बेरे बिहान होके दिहिए बलम जी देखी हमर थरा थरा का पता बदन जी बेरा बिहान होके दिहिए बलम जी धइले कप कॉपी बाटे गतरे गतरिया में धइले कप कॉपी बाटे गतरे गतरिया में चैत के दुलरुआ जाड़ चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया कहती है मेरा रुकिए राजा जी। अरे कोई जुलुम करेला लेकिन ऐसे ना जैसे रउआ करतानी। हम नया नया गौना करा के आई बानी, हमरो कुछ अरमान बा।
और रउआ 4 बजे भोरही में चल जातनी। हाँ, बोलो कौना भाव से कहती है? कौना भाव से हो? छोड़ के अकेले हमके खेत में न जाई, चढ़ली जवानी बाटे रतिया बिताई। ए राजा जी हाँ हो छोड़ के अकेले हमके खेत में न जाई, चढ़ली जवानी राजा रतिया बिताई। ना दादा ना संग ही लुकाइल रही राजा जी चदरिया में, संग ही लुकाइल रही राजा जी चदरिया में। चैत के दुलरुआ जाड़, चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया में। वो बोले के सुता पर तू संगे हो। छोड़ा छोड़ा रजाई छोड़ा चला खेते। सरिया लो सरिया लो। अरे जिया क्या बात है, बहुत बढ़िया मिजाज का भैया। कहतिया मेरा रुकी राजा जी का हो समय से सब निक लागेला। लगबे करेला। आ जौन समय बा हम गौना करा के आई बनी, हाँ और मैं समय जौन बाकी खेते में बीत जाई तो फिर मर्द मेहरारू के कोनो मतलबे नहीं। कौना भाव से कहतिया? ओने तीसियो झड़ जाई। अभी नहीं जाए देबो पूछो रउआ कहीं, चुपचाप बहिया में धइले हमके राही। अभी नहीं जाए देबो पूछो रउआ कहीं, ए जाए तो हमरा के। चुपचाप बहिया में धइले हमके राही। ए हमके बाबू चिचिया दे। कोइली हब कटिया सैया, कोइली हब कटिया सैया, जाके दुपहरिया में चैत के दुलरुआ जाड़। कोइली ही कटिया सैया, जाके दुपहरिया में चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया में। चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया में। अरे छोड़ो ना हमारे बाबूजी चिचिया तेरे द्वार पर छोड़ो। अरे है बाबू आवतानी बाबूजी आवतानी। देखिए एगो औरत हाँ अपना राजा जी के बड़ा शिकायत करतिया। का करत रही हो? कहतिया का है राजा जी, कहा ना रानी। अरे अभी हम लगले के आइल बानी, और रउआ हमरा के हंसुआ के बेट धरावे लगनी। अरे तो धर ही के ना पड़ी हो। का कहतिया? अरे की गावा ना करा के हाय हाय हमर सास जी के बेटावा, बड़ी बदमाश बा हो। और सास जी के बेटावा की कोटिया करावे, ऊँट कटवाओ ताकि गेहूं। पिया पगलेटवा। ए ए गावा ना करा के हमर सास जी के बेटावा, और सास जी के बेटावा की कोटिया, हाय हो। की कोटिया करावे सैया पगलेटवा, की लगले धरावे हंसुआ के बेटवा। गावा ना करा के हमर सास जी के बेटावा, और सास जी के बेटावा की कोटिया, हाय हो। की कोटिया कर
धरे के पड़ी चैत ह चैत जल गतान धरवाई गतान बोझा बनवाई ताले बोझा बुझो बुझो दमरी करे के पड़ी दमरी हो अरे बड़ी फेरा में पड़ल भी आई कहतिया का कहिए सखी जैसे ही 4 भोर बजता हाँ जगावे लागता कि चलो बेरा हो गई ए बारा कटिया करे चले के बाद हाँ बड़ा हमार भोरे भोरे के नींद खराब करता है सखी तो ज्यादा का करबू मर्दन हतरे हो भोर ही जगावे कह के उठ हमार प्यारी कहले कि चलो रानी चले के बाधारी भोर ही जगावे कह के उठ हमार प्यारी कहले कि चलो रानी चले के बाधारी सतुआ खियावे हमारे भोरे नहीं पेटावा सतुआ खियावे हमारे भोरे नहीं पेटावा की कटिया करावे पिया पगलेटवा कि लगले धारावे हंसुआ के बेटवा अरे जिया बनल रहा घेरा अरे घेर के हट जाओ अरे का कही सखी कह ना जब बधारी में लेके जाले हाँ आ जब गेहूं के खुट्टी गड़ जाला ओह, तो रोआइन पराइन जीव हो जाला अच्छा ज्यादा फच मानी खून निखे ना बिगत हो तो ओकरा तनिको रहम ना आवे आई भाव बा कहे के का हो गड़े जब खुट्टी हमके आवेला रोवाई एक मन करे नई हर चली जाई गड़े जब खुट्टी हमके आवेला रोवाई एक मन करे नई हर चली जाई ऐसा न करियो। मन भइल पागल हमार काटत काटत खेतावा और काटत काटत खेतावा की कटिया काहे हो की कटिया करावे पिया पगलेटवा कि लगले धारावे हंसुआ के बेटवा गवाना करा के हमर सास जी के बेटावा और सास जी के बेटावा की कटिया काहे हो हाय कटिया करावे पिया पगलेटवा कि लगले धारावे हंसुआ के बेटवा कि कटिया करावे पिया पगलेटवा कटिया करावे पिया पगलेटवा एक जनी अपना राजा जी से बड़ा परेशान बाड़ी काहे है खाती बड़ा कटिया करावत तड़े हाँ बोझा बनवावत तड़े आए हाय कमजोर औरत बड़ा लाचार बिया अरे बड़ी पातर बाड़ी हो कहतिया राजा जी का हो अरे की नहीं हरा में कोई
अरे की नहीं हरा में कईनी नहीं कौची अरे हम कटिया बिनिया ए राजा पतारी हे राजा पतारी हे राजा बोझा उठावे में लचकल बा कमरिया पतारी नाई हर में कईनी नहीं नाई हर में कईनी नहीं हम कटिया बिनिया ए राजा पतारी हे राजा पतारी हे राजा बोझा उठावे में लचकल बा कमरिया पतारी काटो उठा लो बोझा उठा लो मत कहो चलो घोटी बचा के चलिए घोटी बचा के न तो गड़ जाइयो कहतिया ए राजा जी अरे हमारा ऐसन हाल भइल बा न कहले कहता न रहले रहता कौना भाव से कहतिया कोना भाव से हो सोना सुख तेले गरमा के राजा मोली चललो न जाला एक डेग कैसे चली सोना सुख तेले गरमा के रजऊ मोली माला चललो न जाला एक डेग कैसे चली आई जाला का हो भइले बात चोटिले हमर भइले बात चोटिले हमर कोमल शरीरिया ये राजा पतारी राजा पतारी हे राजा बोझा उठावे में मुचकल बा कमरिया पतारी तेरा तो भैया रोडो सुपर गोल्डन कंपनी के कोनो जोड़ा नइखे हो अरे सही लगा करत रहो कोनो जोड़ा बा एक और या कहतिया राजा जी अरे हम नया नोहर कनिया बानी बोला देखी रहम करी कोनो बनिहार ओकरा लगा के कटिया करा लेही आगे तो क्या झुला गई